सेतिल लगी कहि जे भीम भाई अरे माँ के ती मारो सास के रे धरो किए पिटबा की गालो कहा लगी अरे कथा बोली कथा कहू कहां बोलू छे माँ के मारो और सास के धरो बोलू न सखा ए भाबर संगे चलो पीती करी रे करी नमस्कार मो सलामी अब आतो हां इथि लाई तो दंड ज्ञानी चरना लाग बोली राखी जनबो भल ज्ञान दउ छु मोर कथा तो भूलिए लाग जे कहबो नहीं लागे पिटवा कि नहीं हो गया माँ के मारो हां और सास के धरो हां भाबर संगे प्रीति करो बाध्य पिटबे एछन नहीं पिटले सकालू हले पिटबे और बोटाबे सखा हां माँ बोले की जानी छु माँ बोले माँ जन्म जे की गर्भधारी माँ तू एंता बुझ गणेशर कथा कहमी काना हे आंख दुईटा धरि जर मोबाइल गुडी जर सकालू बेर बड़ा नहीं गो पूछु के मुई मोबाइल धरि तो जाने नहीं मोबाइल के केतटा नंबर रहसी के हेतिरा मोबाइल रे मोबाइल भीतर केतटा नंबर अछि जे मुई का जानि छे मुई हेरा नहीं जाने भल मन जाने नहीं मोबाइल सखा ई मन के मार बोले मन के इरा माँ बोलू ई मन के यदि मारबू और सास के धर तो शास्त्र अनुसार चल बोले चल माँ बोला छन तोर हिसाब रे और सेटा जन कहलु पछटा भाबर संगे प्रीति कर हां ई परस्पर के प्रेम कर सत्य शांति दया क्षमा ई चारि जुगर महिमा बेस बेस तोर आत्मा रे यदि सत्य टिके कहबू हां तू तोरे सकाल पाले 100 पद रु 150 पद असत कहू के 100 पद रु केंता को 150 पद असत हेला हो 100 तो पद हेला 100 के 100 असत कहू छु हां हंता बोल बोल म टिके हेले सत कथा कहे तोरे सकाल पाले मिज कही दिन जाऊ छी ई सत्य यदि नहीं थिबा आत्मा रे शांति बोलबाटा टिके थौ हां तू सत कथा कहू दाबो दुई फाइल पी देले एड़की ठेंगा धरु छु हां सत कहले सत्यानाश और असत कहले बैकुंठे बास सेटा तो ठीक कथा जे हेले से बास देला लोग जानसी हां तू मरी गले केनता करसी जे का करबा सखा सत्य शांति शांति बोलबाटा जहार आत्मा रे नहीं न दया टिके जोड़े के करी पारु थिबु हां हां से दया बोलबाटा जहार आत्मा रे नहीं न हां क्षमा टिके जोड़े के दे पारबु बेस बेस ई चारि गुण जहार आत्मा रे नहीं न हां सेतिले कहि छे हां ए अरे मुड़ मन आत्मा के तिचिना आत्मा के तिचिना आत्मा के तिचिना ई सत्य शांति दया क्षमा जहार आत्मा रे नहीं न ए चांडार बोले जीवनर का पुरी रे कली गा जाऊ छे सरी ए दिले जीवुती करू बाखारी रे कली गा जाऊ छे सरी पिता तुले झियर माता तुले पुओ सुखे करू शांति कर बाप झीर जदि संपर्क नहीं हेबा हां तू तो जानू रे कोकार झियार संपर्क चलीसी एका कथा बाबूजी को मामू भांजी तमिलनाडु हां ई कॉलेज के महाअत्याचार पाप हेउची हो जे दो सेतिल लागी ई भीम भाई हां खाली कॉलेज जुग में हमार सत्य जुग रु चाली आसुजे ई दारी चोरी हत्या मिथ्या इटा सत्य जुग रु चाली आसीजे सखा तमे माने एंता कल बोली गिरा ना हो मुई हंता कंदार कोनी हां मुई का हला हंता कोनी कह रात हां तोर पहला महाजी के तू बियाह है गिरा चुका कहत ओहो जोड़े बोरा पाइथला तू धरी के पले आइछु बोलछु तो हां जने बोरा जाइथिला आगे तार कोनी जन आगे रोकी जने तार पहला महाजी के धरी पले आला से बुपरानेगा इधर लगा हां इधर हिसाब नहीं कोई मारू से कथा छाड़ी दे हां का कर छाड़ और 2 नंबर राय केनता कर अन्नी कह 2 नंबरटा हां 2 नंबरटा तो जीती ग्रांचो हटा मुझे हां नमस्कार है और 3 नंबर ता केनता कर अन्नी हटा भी जेटी जीती ग्रांचो और 4 नंबर ता हटा केनता ग्रांचो जे कहले इनस्टा आबुजी और 5 नंबर ता 5 नंबरटा तार बुआर संगे जुधा कोडुआ रानी छु और 6 नंबर हां हटा कर मु केटे बुझाउ तुम ना ढुली आटे ना आबो जन बुझा बुझो गुटा आरो मोटा पूरा कान मोटा फेल नहीं होय गोड़े हां इथिल लगी जते पृथ्वी रे महा अत्याचार पाप हेउची हां
এটা কাহার কথোপকথন চালিছে জানিছো কাহার অর্জুন পত্রচন কৃষ্ণকে বেশ বেশ মুই অর্জুন হয়ে যাও তুই কৃষ্ণ যে কৃষ্ণ ভগবান অর্জুনকে কাঁ বলুছন কোন প্রভু সখা এটা ভীম ভাই সন্ধ কবি লিখি দিয়েছে কাঁ বলি করি কা বলিছে হে বাবু ই কলি যুগর রীতি রে শুন পুরাণর রীতি এইটা পুরাণর রীতি রে ওজা কহুছে শুন নাতি তুই তো অজার নাতিন দিকে নেই গলু হ্যাঁ নেই কইলে কেন বাবা মুই সখা নিজর পুয়র পুয় যেটা কি নাতি যেন কাঁদুছে অজা কাঁ বলুছে জানিছো খটে শোয়ে দিয়েছি আর কাঁ বলি করে ভোরতাসি কহত দুলৌছে কাঁ বলি করি শুই জীবু মোর বাপ ধন রে শুই জীবু মোর রাজা ধন হেনে হেনে মন রে মোর নাতি ঠানে মন জলদি পান পি আর শুই পড় বলো গণেশ অজা নাতিকে কাঁ বলি করে বুঝাউছে দুলৌছে এ বাবু কলি যুগর রীতি রে অজা কহুছে শুনাতি এ মুড় কলি যুগর রীতি রে অজা কহুছে শুনাতি ই কলি যুগে কেনতা হচ্ছে সুর রে নাতি বলুছে আরে বাপর সঙ্গে ঝিও রে মার সঙ্গে পুও আরে বাপর সঙ্গে ঝিও রে মার সঙ্গে পুও সখা এ ভাই ভৌনি রে গেলা পিরতি রে আমি কলি যুগর রীতি এ মুড় শুন কলি যুগর রীতি রে আমি শুন কলি যুগর রীতি কলি যুগ যেতে বেলে ধ্বংস হবা যাহা তো গলে করুণারে গলে আর এন্তা গুড়ি গুড়ে কালো চক্র ঘারি দেবা এন্তা গুড়ি গুড়ে যুগ্নি আসি যাবে সমস্তে ধ্বংস হয়ে যাবে আচ্ছা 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 কেনতা করি জানিছো কা কেনতা করে আরে শূন্য পড়িব ঘর ঘড়ি রে গণেশ বাসুকি ছাড়িব রড়ি যেতেবেলা পৃথিবীকে ধ্বংস করবে বিনা মেঘরে বজ্রপাত হবা বজ্রপাত হবা আর আজিকালি কেনগাঁরে কুলিয়া পটে রোডবার দেখুছু কানাকে কুলিয়া রড়বে তুই এড়কিটে জঙ্গল আছে যা তো কুলিয়া দেখবু গাজে কুলিয়ার কানাকে রড়বে বো হ্যাঁ যেন দিনু কো 50 আসলা ওড়িশা কে হে দিনু কুলিয়া বিহন বুড়ি গলে ন সখা হেলে কুলিয়া কেতে বেলা বাহারবে কেতে বেলা যেতেবেলা পৃথিবীকে ধ্বংস করি দেবে আরে গ্রামে ডাকিবে শ্রুগাল রে বাবু ধ্বংস করি গেল সখা গ্রামে গ্রামে শ্রুগাল মানে ডাকবে ই কলি যুগ যেতেবেলা ধ্বংস হেবা আর প্রত্যেক গ্রামের গোটে ইষ্ট দেবতাকে যেন পূজা দউছু এটা বয়স করুছু জানি থা বয়স করুনু যে মোটা হইথা আমার গাঁরে যেতে অচু সফা করে দেব বলছো তুই এটা বয়স করুছু মানে বুকা করা দে করে তার পেট কে বড়াউছু সখা সেই ইষ্ট দেবতা কেনতা করবা কেনতা করবা আর কলি যুগে সেগি দেবি আর ধরিব খরপর কাটি আর কলি যুগে সেগি দেবি ধরিব খরপর কাটি এ মুড়া কলি যুগের রীতি রে শুন পুরাণর রীতি এ বাবু কলি যুগের রীতি রে শুন পুরাণ যেতেবেলা এই পৃথিবীকে ধ্বংস করবে আরে উত্তর দিকু আসিবে পঞ্চু পাণ্ডব আর অর্জুন গান্ধিব ধনু কাঁধরে যে বলিতে উত্তর দিকের যেতেবেলা পঞ্চু পাণ্ডব আসবে
अर्जुन गांडीव धनुरे उत्तर दिगरे जेते सैन्य अछन मारते लासबा मारते लागे हेला दुर्गार उपरे किए रक्त पीबा सत्य बेल के द्रौपदी जेन द्रौपदी निजर दियर रक्त के पीछे दुशासन ई कलिजुगर रक्त के पीबा के ताके केते टाइम लागे हेटा हेनु अभ्यास होइछे सखा आ सेही काले द्रौपदी जे दुर्गा रूप के बताती एमुरा कलिजुगर रीति रे सुन पुराण रीति ए बाबू कलिजुगर रीति रे सुन पुराण उत्तरा दिगरु आसबे पंचु पांडव हेले पूर्व दिगरु के आसबे अरे पूर्व दिगरु आसबे राम लक्ष्मण अरे कदम धनु रे बाबू मारिले रे कोटि सैन्य पूर्व दिगरु जते राम लक्ष्मण कदम धनु रे कोटि कोटि सैन्य मारते लासबे हेला दुर्गा रूपरे के रक्त पीबा सीता जेन सीता देवी विलंकार सहस्र शिरार रक्त के पीथिले आर तार पुटा के पयता करिथिले तार ओती के आर रक्त के टीका माखिथिले ई कलिजुग के से सीता छड़बे सखा आर सेही काले सीता देवी धरि बखर पर काट एमुरा कलिजुग रीति रे सुन पुराण रीति ए बाबू कलिजुग रीति रे सुन पुराण रीति पश्चिम पूर्व और उत्तर दिग पले गले हेले पश्चिम दिगरु के आसबा के अरे पश्चिम दिगु आसबा दुर्योधन असंगतरे दिवे बाबू ताहार जे भीष्म द्रोण से राजा दुर्योधन जते तार सहे भाई के धरि के मारते लासबे दुर्गा ऊपर के रक्त पीवा भानुमती और से ही काले दुर्गा रूप धरि मां भानुमती ए बाबू कलिजुग रीति रे सुन पुराण रीति ए बाबू कलिजुग रीति रे सुन पुराण जेते सैन्य मारतेल जीवे और जहाँ भी पले बसबे दक्षिण दिगरे जोड़े अच्छे समस्त के ठीक कर मारी देवा से लोकटा किए जानी जो ना अरे दक्षिण दिगरे अच्छे से कालो जमो सदा बेले चित्रगुप्त विचारी बापा पुण्य चित्रगुप्त दक्षिण दिगरे जते बेला जुगी छे जम राजार आदेश रे समस्त पांजी से देखि देबा जे सत्य पथरे थिमा जहार आत्मारा सत्य शांति दया क्षमा थिबा से निश्चय वैकुंठ के जीवा वैकुंठ के जीवा आर तोर भलिया पापी के कहार भलिया
তোর বলি আবো নে নে মুই কম পাবি না তুই বড়া ধর্ম করুছি বল লোক নেই তো তুই কা ধর্ম করুছি কা ধর্ম আজকে লোকে অনিদ্রা করবাটা কে করছি এটা বলছি মুই ও তুই জনেকে অনিদ্রা করুছু যে তুই ধর্ম করুছু হ্যাঁ মাইন্ড ফ্রেশ এটা না হয় গে নমস্কার সখা সেতিলে কইছে হ্যাঁ যাহার আত্মারে সত্য শান্তি দয়া ক্ষমা নেন বেশ বেশ নিজের ভাইকে যে ভাই নে বলুছে এই! নিজের মাকে যে মা নে বলুছে হ্যাঁ। তার লাগি পড়িয়াতে টানার বলে নর পর্বতী